परिमलमङ्गलद्रव्याणि समर्पयामि इति गन्धलः ओम चन्द्रेराड्यान्द्रस्य जमनि ध्रुवासि धरित्रे इखेत्वोर्जेत्वार्चेत्वा पूखायत्वा दूकन्ता इन्द्रं महति सकल सौभाग्य परिमलमङ्गलद्रव्या तस्मै श्री गुरुवे नमः सद्गुरु साईनाथाय नमः प्रार्थना पूर्वकं नमस्करोमि ओम यंतरगणानान्त्वा गणपतिं हवामहे प्रियाणन्त्वा प्रियपतिं हवामहे निधेनान्त्वा निधिपतिं हवामहे वसुममा आहमजानि गर्भधमात्मजासि गर्भधम्म महालक्ष्मी मातेचं स्मरण करा श्रेष्ठते लक्ष्मीष्टपत्न्या बहुरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपं शिनोव्यात्तं विषणन्निकाणा मुम्बैखाण सर्वलोकं मैखाण महालक्ष्म्यै नमः नमस्करोमि